उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, चाहे जहां भी देश की कोना में भोजपुरी बोलल जाले, भोजपुरी गावल जाले, चाहे देश में चाहे विदेश में, ये हमनी के भाषा बहुत धनी है, बहुत मधुर है। विशेष तौर से ये भोजपुरी भाषा अब बिहार प्रांत में भोजपुर, ऐसे ही भोजपुरी भाषा उत्तर प्रदेश के पूर्वांचल अब बिहार का भाषा कहल जाले। एमे इतना मिठास है कि केहू के आपन बना ले। ये भाषा के हमनी को सब लोग मिलके संविधान की, भारत की संविधान की 8वीं सूची में डाले का प्रयास करत नहीं जा। बढ़िया बढ़िया कलाकार भोजपुरी में बाणन, जीवन अपनी गीत के माध्यम से अच्छा संदेश दे रहल बाणन। बहुत नेता भी बाणन जीवन भोजपुरी के ऊंचाई पर ले गई चाहतन। एगो जिम्मेदार आदमी भइला के नाते हमहू चाहत नहीं कि भोजपुरी हमनी का भाषा संविधान की 8वीं सूची में दर्ज हो। हम शिकायत केहू का नहीं करत, लेकिन मंदिर का पुजारी अगर आशीर्वाद ना दे तो मंदिर में गईला से कैसे रोक दे। हम शिकायत नहीं करत, लेकिन जरूर प्रार्थना करतनी, चाहे उत्तर प्रदेश का, चाहे बिहार का, चाहे झारखंड का, वो कलाकार साथी लोगन से हम खराब तो ना कह सकतनी, लेकिन इतना निम्न, इतना बढ़िया गाना गौले वालों कि संविधान की 8वीं सूची में दर्ज करे वाला अधिकारी अगर वो गीत के सुन ली हन तो का करी हन, फैसला वही कलाकार लोगन पर हम छोड़ देते ने। ऐसे हमरा वो व्याख्याता से, वो कलाकार से, वो महान लेखक गण लोगन से हाथ जोड़ के विनती बा, हे बिहारी बाबू, हे बिहारी बाबू, अपनी बिहार के बचाल। ओ बिहारी बाबू, अपने बिहार के बचाल। ओ बिहारी बाबू, अपने बिहार के बचाल। ओ बिहारी बाबू। हम एक खातिर आप लोगों से निवेदन करतनी, हमारे सम्मानित कलाकार साथी लोग की अभी केकर गावल बा हम नाम तो नहीं धइल चाहत, लेकिन काल हम यूट्यूब के जब देखली आओ पर टाइटिले ऐसन बात, जीवन देखला की बात, पढ़ला की बात, तबीयत खुश भइल कि नाराज भइल हमरा समझ में ना आइल। मेहर फर्ज निभैबू का जने का चियर ले बा, का जने का घुसौले बा। मन भर तेल द आ ढोढ़ी में रेल द, 10 दे के कीस ल आ 20 दे के मीस ल। छोड़ी भतार तैयार तैयार बा, मन भर ठोक भातार खाली ऊ चाहता। कुछ ऐसन शब्द बा जवना के हम अपनी मुंह से ना कह सकत हैं। अब पता ना सुनने वाला सुन के आशीर्वाद देलन कि सुनेलन, एगो गाड़ी देवे खातिर हम नहीं जानत, लेकिन भातार खाली ऊ चाहता। कुंवारे का ठोकल बिया, लोग हमार ऊ चाहता। 8 बजे तेल दो आ 10 बजे रेल दो। भातार मारे नीचे तो फाटे बीचे बीचे। आव ढोढ़ी के नीचे कॉल दर्शन। अबले ले हनुमान चालीसा सुनले रही हम, दुर्गा चालीसा सुनले रही हम, लेकिन काल ही एगो चालीसा यूट्यूब पर पढ़ली, केहू गौले बा ऊ चालीसा।
अब वो मैंने बुझिया जा, हम कह नहीं की सकत भाई। कहीं बार जाड़ा में खड़ा करे, ओ में हूर देता आओ में ठूस देता। नीचवा कैसन बाटे तोर, मार भइल ढोणी के करनवा। डाल निकाल ढील हो जाई। ढोढ़िए में 32 गज रंबा। बल्ब का लाइट बुता के का जने का घुसल लहंगा में। एकरी बाद भाई बहुत रहल, इतने से हमार पेट भर गए। तो सोचली जे जरूर हाथ जोड़ के ओ कलाकार लोगन से निवेदन हम जरूर काल करब। आज अली है कमलेश जी की हम जवाहर स्टूडियो रसड़ा में। अब बड़ा निवेदन के लिए ये भाई हमके 2 घंटा खातिर अपन स्टूडियो दे दो, तनी हम कुछ महान लोगन का प्रणाम कर चाहतनी। जीवन लोग भोजपुरी के संविधान की 8वीं अनुसूची में ले जाए का भरपूर प्रयास करत बा। लेकिन हमार निवेदन इतने बा, अपनी बिहार के बचाल ए बिहारी बाबू। अपने बिहार के बचाल ए बिहारी बाबू। अपने बिहार के बचाल ए बिहारी बाबू। हमनी का जान पहचान बा। यूपी बिहार झारखंड का शान बा। एही में हमनी का जान पहचान बा। यूपी बिहार झारखंड का शान बा। अच्छी तर्ज दे के अच्छा शब्द लगाव हे बिहारी बाबू। अपने बिहार के बचाव हे बिहारी बाबू। अपने बिहार के बचाव हे बिहारी बाबू। अपने बिहार के बचाव। मास्टर जियो का कही लोग बस यही का ध्यान दा। मधुर प्रिय भोजपुरी गीत के सम्मान दा। हे पूर्वांचल के हमारे सम्मानित साथी लोग, बिहार के साथी लोग, एक वाकया हम बिहार का बतावतनी। भारत का पहला राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी बिहार का रहलन। जब राष्ट्रपति हो गईलन तो अपनी गांवे अइलन। आ जब अपनी गांवे अइलन तो पूरा सरकारी महकमा जुट गई लो गांव में।
तनी उनकर आदत रहल सुरती खात रहलन, लेकिन गांव त गाँवे ह। एगो उनका पुरान संगी सुरती बनावत अइलन आ कहलन का ए राजेंद्र तनी सुरती लेब। सुरती लिहलन खैलन। आ जब जाए लगलन राष्ट्रपति जी दिल्ली तो अपनी दुआरी पर एक वाक्य लिख दिहलन कि लोग क्या कहेंगे। गांव वाले सब कुछ करो, जब अकेले रहें सब कुछ कर लो, लेकिन जहां पूरा दिल्ली पूरा भारत आइल बा, लोग का कही एकर जरूर ख्याल करब। अगर आदमी इतने ख्याल कर जे लोग का कही तो गलती ना करी। हम कलाकार साथी लोगन से हाथ जोड़ के विनती करतनी कि बड़ा नीक रहुआ सब गाना गौले बनी, तनी एकर जरूर ख्याल करब। का कही लोग बस यही का ध्यान द। मधुर प्रिय भोजपुरी गीत के सम्मान द। भाषा भिखारी के आप अपनाव हो बिहारी बाबू। भाषा भिखारी के आप अपनाव हो बिहारी बाबू। अपनी बिहार के बचाव हो बिहारी बाबू। अपनी बिहार के बचाव हो बिहारी बाबू। अपनी बिहार के बचाव हो बिहारी बाबू। अपनी बिहार के बचाव। आठवीं अनुसूची में कैसे जाई। यूपी बिहार मिली करत बा लड़ाई। आठवीं अनुसूची में कैसे जाई। यूपी बिहार मिलके करत बा लड़ाई। तनियापन गाना उनके लेके सुनाव हो बिहारी बाबू। अपनी बिहार के बचाव हो बिहारी बाबू। अपनी बिहार के बचाव हो बिहारी बाबू। तनियापन गाना लेके उनके सुनाव हो बिहारी बाबू। अपनी बिहार के बचाव हो बिहारी बाबू। अपनी बिहार के बचाव हो बिहारी बाबू। अपनी बिहार